घरे हम मैक्सिमम देखा तानी बाबला जी बाबा कुंवार लइकन के प्रेम कम होता एगो ज्यादा पाकले दाढ़ी वाला लोग हमरा झुराइदा देखो तानी हम देखो तानी कौन कहता नहीं तीन तीन गो लड़का छोड़ के लोग भाग जाता केहू दू गो लड़का छोड़ के अरे बाप रे समस्तीपुर के 3 मिलकर रहल मुखियाई नौकर का संग भाग पेपरों में आई सर कता ना भूखाइल बेला 3 बार रहल मुखियाई ना ई जकरा लगे दिमाग नहीं खे उहे ही काम करता 22 के पहले जौन लव हुई प्यार हुई सिर्फ दिल से बाबू माई के बात बुझाई कि इनका से बड़ दुश्मन के उबाना हमार लेकिन 25 के बाद जो लव होता है वो दिल से ना होला वो दिलो दिमाग से होला तू ही सोचबो कि बाबू कितना श्रद्धा से पूछले बड़े जन कमवा हम करतनी भाग के बियाह करतनी हमरो बाल बच्चा ही है करे तो हमारा कैसन लागी तो दिलो दिमाग से हाय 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 ऐसा लगे हरा भाई पहिलू हमरा की बर्बाद शुक्रिया धन्यवाद अब का कहता ओइलो अब कजरा लापो नून दाने शादी होता हट जा लोग सका ओइलो अब कजरा लापो नून दाने जा जा खुश रही हजार में अपना घरे हो जा जा खुश रही हजार में अपना घरे हो हृदय से मानत होकबो 2 साल 3 साल के प्रेम होई एके बेर कह दी कि हमरा खातिर का कइले बड़ी आ कह के चल जाई ओइ सोने में लइका गलत कदम उठा ले बहुत जान पर ले आ जले ओले बता के जूली कहतारू मिठुर मुहे भुलाए के हो सुभाष भाई हमारा बक्सर जिला फेर पुरस्कार दिले बनी हार्दिक अभिनंदन करते हैं जा भोला दानी बनोजा मेरे मजार पे दीपक जलाने आए पर दीपक बुझा के चले गए मेरे मजार पे दीपक जलाने आए पर दीपक बुझा के चले गए इतने बेदर्द सनम निकले दीपक का तेल भी अपने सर पे लगा के चले गए ए जान रोवा ऐसे मत बोली रोवा ऐसे बोले तो कलेजा कछट के रह जाता समा बन के आए थे मुझको जलाकर चल दिए समा बन के आए थे मुझको जलाकर चल दिए दिल की राहत छीन ली आंखें चुरा के चल दिए मैं भी उनके इंतजार में कम उठाए गम नहीं मैं भी उनके इंतजार में कम उठाए गम नहीं तड़पती पगली रह गई मुस्कुरा कर मुसाफिर चल दिए माइक को बेर ना कोनी है कवि जी शशि बाबा को बेर ना कोनी है तो हम देखल रहे कि कुछ सहयोग हमर बाऊ ना कोनी है ये लगले हं कि नावे के कोचिंग करावे ले अपन भाई एगो नौकरी ना कोइले सन दूसरा के कोचिंग करावता रहे मुंह से भाड़े में हम तो ऊ कोइले बनी कि हमारा जिला भर का राजपूत लोग हमरा पर नाज करता बिलाइलो ली आई 15 लाख दहेज के बाद एक्स्ट्रा लिया लड़का के हमरा जना में ददन पहलवान जी गई रहन एगो ना कोनो तिलक 1 रुपया अपन रेंज के आदमी से शादी नहीं केले एगो ट्रैक्टर चालक
अपन ट्रैक्टर बाऊ को के खेती करे ले दियर में घर लड़की सुंदर लागल गिरी में कहनी ये बड़का संदेश का भाई तू जन कम करता रहो केहू कदी पहलवानो जी कदे हमू कदे लेकिन हई कमवा सबका से ना हो आ तू जानता रहो मैं रहल तो हमरा लेके के बियाह में 2 लाख ले उड़ा देल रहल हमरा लेके के उड़ा दे 2 लाख ए तरी भला पी का तो कल्याण करता रहे हम आज ले बटैयादारों से पूछे ना कि देबो सके ना अनाज किनिए खाई जाते खेती करत के बागा समासे नहीं खाए एक मर्द अरे ई कुल ना कहल जाला इसे देखो कि तू कोनो राजा परिवार का लड़का होगा ना हम कोनो राजा परिवार के ना हो बाकी इतने दिन में राजा हो गए 3 वर्ष में तब तारा ई बुझे के चाही कि जौन 93 से गावता ओकर कैपेसिटी कहां ले पहुंचल सोचा तारा ई सोचे के अपने अपने में ला तो हम ही करते हैं वो करते हैं ना तारा बोरले का बजे तू करबो ना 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 रहा भाई कहतारू निठुर मुंह भुलाए के हो सुभाष भैया हजारों हजार रुपए लुटौनी है भोला दानी बनौले नहीं बार बार प्रणाम ढाहेलू पहाड़ कहा हमरा पे बनके ढाहेलू पहाड़ कहा हमरा तहरा याद में हम गल जाई तहरा दुनिया से चल जाई तहरा याद में हम गल जाई तहरा दुनिया से चल जाई तो हमसे ओई हो जन दोबारा भेंट करे हो रहे विश्वास भैया जी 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 हो गए रहे दी रात भर लुटौले बन सुभाष भैया आप निकल ऐसे कितना दिन भैया हो जाओ रुकल में भैया बहुत बड़ प्रेमी हैं हमसे ओई हो जन दोबारा भेंट करे हो जा जा खुश रही जाने अपना घरे जा जा खुश रही जाने अपना घरे हो अंतिम पद कहो छोटू जी कहता रे नजरिया के आखिर तू चाहत का बाड़ो एक जना कहता रे कि तू चाहत रह तो तू देत कहां बाड़ू तो एक जना सरियौले हां पैसा